जोड़ा। ए नाती दे दे सब राखी, उधार चाहे बाकी। आवो ए भौजी ले लो राखी, उधार चाहे बाकी। नमस्कार प्रणाम भैया, हम बसंत के और ही हमारा पूरा टीम बा, पूरा ना 2-4 आदमी कम बड़े। और बहुत खुशी के बात बा कि भैया चल के आयल बनी गोपालगंज से। यहाँ के चैनल के नाम बा भुट्टू भोजपुरिया, रउआ सब जाई देखी और चैनल के सब्सक्राइब करी। बहुत अच्छा कॉमेडी वीडियो यहाँ के बनावत नहीं और हमने के देखनी है सब, बहुत अच्छा कंटेंट बा यहाँ के और कुछ नया कंटेंट बा। तो बस एगो ये उम्मीद बा जैसे हमके सपोर्ट करता नहीं, हमारे टीम के सपोर्ट करता नहीं, भैया के भी आप लोग सपोर्ट करी। भुट्टू भोजपुरिया के नाम से चैनल बा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी वीडियो के और सब्सक्राइब करी। एक चीज़ और कि अगर रउआ सब के गलती या त्रुटि जो भी भैया के वीडियो में लगा था कमेंट में लिखी कि भैया आपके वीडियो में ये चीज़ की कमी है, इसको आप पूर्ति कीजिए। भैया वो टाइप से रउआ सब के वीडियो देम। और एक चीज़ रिक्वेस्ट रही भैया आप सबसे कि भाई के चैनल के सब्सक्राइब जरूर करी, कैसे कि आप लोग के एक सब्सक्राइबर से एगो यूट्यूबर के मनोबल बढ़ेला। और बस ये कहम कि जैसे हमके सपोर्ट बा वैसे ही अपने भाई के भी सपोर्ट करी। नमस्कार। पादना का बेटा साला कोनो राखी बेचे नहीं खाओ, का रख बंधन हवे साला नैहरो हमारा जाए के बावे। औ साला बुढ़वा के न बाटे, हऊ नाती के बेटा खादर छीटता हूँ, खादर छिटवाओ तनी कल नैहर जाए के बावे राखी बाने भाई सन के। राखी ले आई, राखी राखी वाला भाई राखी। राखी ले लो, राखी राखी वाला भाई, राखी वाला भाई। सब राखी तो बेचा गईल, अब है 1 दर्जन बच गईल बा। अब दूसरा गांव में जाई कि घरे लौटा के ले जाई, कुछ समझ में नहीं आवत। चल तानी दूसरे गांव में। राखी ले आई, राखी। No. आवो ए भौजी ले लो राखी, उधार चाहे बाकी। क्यों नहीं खेलौकत घर में, बुझाता कि अब दूसरे जगह जाए के पड़ी। ए राखी वाला भैया ने आम। No. हाँ बोला भौजी कगो चाहिए राखी ए भौजी कगो दी। दे दी सब, हमारे गांव के सब भाई आवसन। कर पे जोड़ा बा नगदी 10 रुपया जोड़ा। ए नाती दे दे सब राखी, उधार चाहे बाकी। ना हम बाकी ना दिले, नगदी चाहिए नगदी। तारे ले खराब हमार मेहरारू ही है। ले लेती ले राखी दे। द भौजी द, आ ये राखी लो। आ ले जाके अपना भाई लोग के कैमे बनबू? हाथ में। हाथ में बन्हाई? अच्छा ठीक बा, हाथे में बांध दी। राखी तक किन लेनी, चलता है नाती के बेटा के भूत जा रे कावना खेत में खादर छीटे था। नैहर जाए के लेट होता, का जाने कावना खेत में खादर छीटता रहो। चलो साला सुखार हो गल बा, केतनो खादर छीटतनी हरिहरिये नहीं खेवत बुझाता। साला कोनो को नजर आ गल बा का रे हमरा खेतवा में। सारा लोग के धान है हरियर हो गल बा, हमारा धान में का हो गल बा जी, इतना खादर छीटला के बादो हरियर नहीं खेवत। साला बोरा का बोरा उझुल दनी हम खादर। का हो नाती तू नहीं तारा खादरे बहकता, हमरा नैहर जाए के लेट होता। हमार भाई जो तार से राखी बांधे खातिर अइबा कि ना अइबा? कि हम आई? अरे बैगन मक माई तोरा नैहर लौकता?
है 6 महीना खेती हमार बर्बाद होता, काने कौन नजर लगा देले बाजे हमार साहब धान सू गईल हैं, नहीं तर लौकता। चल चल आवता नहीं। आज ना गईनी अपना भाई के राखी बाने त तू बुझिया तार काम बुझिया, आ सब तार खादर छीटल छोड़ा दे। जल्दी आवो घरे। चल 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 आवता नहीं चल। इनतिया अभी ले ना आयल का करता खेतवा में, हमरा जीव में खलबली मचता, कब जैती नहीं हारवा। का हो तारा ढेर भूत सवार बा नैहर के हैं, हमार खेत बर्बाद होत रहलो। चलो तन तारा बाप भाई का देता हमनी के, जल्दी तैयारी होको तो चल हम चलो। तैयारी बानी ना। अरे बाप रे बाप, कब से हो? हम सुबह ही से तैयारी बानी। हम एंगे चल चली देखबू ना हमार कपड़ा धोले बड़ू कल के। कालिए के फीचोज के प्रेस करा के धो दिल बानी भूसौली में। भूसौली में? हाँ भूसौली में कपड़ा रहेला? हाँ जाई पहन ली। बोल मेहरारू हमार बिये रही अपने ही झाड़ झूर ले बिये लहक छह में, रंगे के गुड़ तो रंग ले बिये ठेहू ना। हमार कपड़ा भूसौली में धो देले बिया। चल चल चल। no, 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 no. दिन बहुत मन करल हम जाय जाय मेहरारू के बिये हो गई। सुन तो हो एले सेंटवा चल दे मार के चले सेंट हो जा। धर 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 धर। आज वो लोग बुझे जाइलो कि आज ही तरह माइल बढ़ना। ए चलो चले के आज छोरा का इलल बड़ू। एमे चाउर बा मिठाई बा। तू ते इतना हाँ के लो जे हमर नैहर के इतना धनिक बाड़स हो, तो चाउर उल्टा एजा से लेके जात रू, तारन ले चाहिए वजह से। चलो का हो अब नहीं के कोनो बेचैनी, चलो जल्दी चलो चली चलो। हाय दो धरो में टांग ली, हाथों में देत क्या नहीं खूब या तो कुछ धले बड़ू काज में ली ली झोरा रुआ उताई रही। दा दा दा। अरे साला साइकिलिया रो ढीराई से ढुलाई टूट जाई, हमरा नैहर के ह। भैया उठा उठा राखी बाने आइल बनी। बनिया ए रे सौना उठ, बनी आइल बिया राखी बना खातिर। आ गइले ओई बार से कहाँ रहले हे? कबई से चिल्ला चिल्ला थे ना, मुंह दुख लाइल बा। सुबेरे से दोनों भाई बैठल बाइन जे अब आवेला बहनिया, साँझ हो गइल अभी ले ना आइल। आउ कहाँ बाड़े हऊ? बानी दुआर पर, तिरकोलू दास। दुआर पर बानी बैठल बानी। ठीक है बांध जल्दी बांध। ठीक बा, बांध राखी बांध। बांध। हे है तोर दुनु भाई हम सरी। हाँ हम बोली रे त साढ़ खान सूतल बड़ा सरी। साढ़ अइला हुआ सा। अच्छा बांध। वही साल पर आइल बिया बबनी, सोचे तानी बढ़िया दीदी हो जा। हम का दी? तू बकरिया दे दो। हाँ बकरिया। आउ आइल बाड़े ही तो उनकरा के दिया जाओ हऊ बछावा। दे दो लाल चटिया बस। आ मिठाइया रे बबनी। मिठाइया का भइल? मिठाई ले आइले नहीं। मिठाइया ले ला बानी हुआ के। इतराम
हली महाराज टॉफी खाई कितना बढ़िया लगा। ये सारे भैया चॉकलेट लोकल ह खा के देखी ना यो मिले तुमने ढेर बाबू इतना बेचैन कर ले हो किने के टाइम न रहलो। खाई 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 ऐसा चरनिया चॉकलेट ले आइल बा ए सारे बकरी ले सुन तारू अपन जन माहे तन मांग लो। साण खानी सुते वाला आदमी तुझे देले सना बबनी का लेल बड़े रही में चाउर बा कपड़ा बा ठीक बा कुछ डलो रखिया बनी तो तू भैंसिया दे दो आ हम पड़वा दे तनी सरवा चरावत रही दिन भर। अरे साला रे इतना मेहनत से मेहरारू को बैठा के लिए नहीं हम ई साला इतना दुनु साढ़ बड़े सो कि हमरा कदर से पाड़वा ले ले जइयो तनी एक साला पाड़ा पर रखस हमरा कोनो दान दे ना चाहिए अपना घर जा